श्रीक्षेत्र में पालित होता है 12 मासरे 13 पर्व और यही सबू पर्व पाई स्वतंत्र नीतिकांति ए पर्व मध्य सबुठ बड़ पर्व हो महाप्रभुंर रथयात्रा। तेज आज हूँ पवित्र बैशाख चतुर्दशी तिथि बा नृसिंह चतुर्दशी। श्रीमंदिर में स्वतंत्र रीतिनीति अनुଯାयी पालन कर भगवान नृसिंह जन्म उत्सव। सेपटे आज रथ निर्माण एक विशेष नीति अनुष्ठित होगी गुज अनुकूल नीति। पवित्र अक्षय तृतीया ठारू आरंभ होता रथ निर्माण कार्य आज नृसिंह जन्मदिन ठारू ही रूपकार सेवक माने रथर गुज तैयारी काम आरंभ करते। सेपटे भोई सेवक मान द्वारा जंता गाड़ खोल जाऊँगी। श्रीमंदिर में द्वार फिटा पर अन्य नीति बढ़ी गोपाल वल्लभ भोग पर सकाल धूप भोग मंडप कराए। सीधासलख पुरी जावा आम प्रतिनिधि सीमांचल आम सहित सीधासलख जोड़ी जाइए। सीमांचल आज बेस पवित्र दिन ये वर्तमान समय चित्र मध्य आम देखिपुँ जे रथखला चलचंचल रही कौन अपडेट रही श्रीमंदिर को विकास देखु 12 मासरे 13 पर्व ये पालन कर तार भर आज नृसिंह चतुर्दशी श्रीमंदिर स्वतंत्र नीतिकांति समस्त पूजापाठ कर भर रथ खलार स्वतंत्र नीति अनुष्ठित हो। देखु जो भाव में आज रूपकार सेवायत मैंने कार्य आरंभ करेंगे कोण गुज आरंभ करेंगे एपाई जो काठ गुड़िक रखी चौपट करें विषय आलोचना करवा जे कि आज रूपकार सेवायत अच्छे आज आपण कार्य आरंभ हम आम देखु विश्वकर्मा सेवायत मैंने काठ को चौपट कर। जय जगन्नाथ। बर्तमान आज नृसिंह चतुर्थी नृसिंह जन्म आमर गुज अनुकूल होता है। गुज प्रथमे महाणा सेवायत भाई नड़िया बाड़ी अनुकूल करी बर्तमान साइज करी चौपट करमको देती आमे से चौपट को 3टा बेलू जो महाप्रभु जीवे विमान रे रामकृष्ण मदन मोहन पंचपांडव सहित जो जीवे नरेंद्र सरोवर को सही टाइम रे ताकटू तुलसी आनी आ बाकी प्रशासन तरफ महाप्रसाद माने महार्द नड़ू आ नड़िया आनी बर्तमान अनुकूल करताऊ अंकन करताऊ तादर सिंह विरालय होता है। से सिंह विराल प्रति कोण मानक रही है। तेणु आज आमर जतक रूपकार सेवायत भाई मैंने समस्त उपयुक्त होगी महाप्रभु सेवा करेंगे। गोटे पटे आप देखुले जो रूपकार सेवायत से आज कोण गुज आरंभ करेंगे और तार भितर भोई सेवायत से जनता गाड़ खोलेंगे। तो आम प्रतिक्रिया नवा आज जनता गाड़ खोल जाइए जनता गाड़ कौन कौन कार्य रही जय जगन्नाथ। आज आम सकाल जनतागढ़ खोलिया कार्य आरंभ हो जाए बर्तमान समाप्त होगा तापर जनतागढ़ 4टा बेलू ता 40 फुटिया काठ 2टा और अरपटा सब पड़ी थाली पड़ी सेटिंग कर ऊपर वाले सेटिंग है आम जो तुम्ब थाए तुम्ब धरे अर को बाड़िया को सिंगड़ा बाड़िया अनुकूल करे सहीटा आम अनुकूल कर सब जनतागढ़ अनुकूल नहीं जनतागढ़ सेटिंग कर अनुकूल न था अनुकूल होती जिते आम तुम्ब अर बाड़िया जाए से अनुकूल कराए सिंगड़ा बाड़िया खोला आज खोला जाए आज निश्चय खोला जाए सेटिंग कराए तुम्बर अर लगिक सिंगड़ा बाड़िया अनुकूल होइसेवा जो कहते आज जनतागढ़ खोल सिंगड़ा बाड़िया कार्य तुम्ब कार्य सरीबा देखो रथ खला विकास चलचंचल रही महाप्रभुंर विश्व नियंता रथयात्रा जी निकटतर होती रथखला चलचंचल हो तार भितर आज विशेष दिन रही जेहेतु नृसिंह चतुर्दशी रही आज दिन में रथखलार अनेक स्वतंत्र भाव नीतिकांति कर जो भाव में रूपकार सेवायत मान द्वारा ये जो कोण गुज सहित भोई सेवायत मान द्वारा जनता गाड़ खोल तार भर विश्वकर्मा सेवायत जोड़ी देवी सुभद्रा कार्य कौन कौन चली आज जेहेतु नृसिंह चतुर्दशी रही तार भर आज अनेक काम रही आपण मैंने रथर कार्य कौन कौन अग्रगति है रथर कार्य आमर जो आरंभ हो नृसिंह चतुर्थी आज जो गुजटा अनुकूल हो गुज अनुकूल पर आमर अरर जो तार अर जो नागी हम से अरर सब बकड़ाटा अनुकूल होकर से अर नागी अर नागी सरला मात्र से कटाकटी साइज होकर अनुकूल सरिक से आमर जो जनता गाड़ खोला हो ठाकुणी आगे चर्ची आगे से ठाकुणी गले चकटा संजोग होकर आसो गोटे प्रकार प्रक्रिया जारी रही प्रतिक्रिया जारी रही आम जमी हवा चली ठीक राइट विकास रथ सहित रथ परंपरा मुताबक जहाँ कार्य रथ खड़ा समस्त कार्य आज
ନୃସିଂହ ଚତୁର୍ଦ୍ଦଶୀରେ ବିଶେଷ ଭାବେ ଯେଭଳି ଭାବରେ କୋଣଗୁଜ କରାଯିବ, ଯନ୍ତାଘାଡ଼ ଖୋଳାଯିବ, ଏହି ସମସ୍ତ ପ୍ରକ୍ରିୟା ଜାରି ରହିଥିବା ବେଳେ ବିଶ୍ୱକର୍ମା ସେବାୟତମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ରଥ ନିର୍ମାଣ ମଧ୍ୟ କାର୍ଯ୍ୟ ବେଶ ଅଗ୍ରଗତି ରୂପ ନେଇଛି ଏବଂ ତାରି ଭିତରେ ରଥ ଖଳା ଚଳଚଞ୍ଚଳ ରହିଛି ଓ ଅନ୍ୟପଟେ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର ମଧ୍ୟ ଧୀରେ ଧୀରେ ଚଳଚଞ୍ଚଳ ହେଲାଣି ବିଶ୍ୱ ନିୟନ୍ତାଙ୍କର ବିଶ୍ୱ ପ୍ରସିଦ୍ଧ ରଥଯାତ୍ରା ପାଇଁ। ନିହାତି ସୀମାଞ୍ଚଳ ଆପଣ ଯେଉଁ ଚିତ୍ର ଦେଖାଉଥିଲେ ଏବଂ ପ୍ରତିକ୍ରିୟା ନେଉଥିଲେ ବେଶ ଚଳଚଞ୍ଚଳ ରହିଛି ଏବଂ ଅପେକ୍ଷା ରହିଛି ଆଉ ମାତ୍ର 100 ଦିନରୁ କମ୍ ସମୟ କହିପାରିବା ରଥଯାତ୍ରାକୁ। ସୀମାଞ୍ଚଳ ଜାଣିବାକୁ ଚାହିଁବି ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ପରିସରର ମାହୋଲ କେମିତି ରହିଛି ବା ଚିତ୍ର କେମିତି ରହିଛି, ଶ୍ରଦ୍ଧାଳୁମାନଙ୍କର କ'ଣ ପ୍ରତିକ୍ରିୟା ରହିଛି, ଯେ କେତେ ଉତ୍ସାହିତ ଅଛନ୍ତି ସେମାନେ, କାହିଁକିନା ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ବଡ଼ ପର୍ବ ଆଗକୁ ରହିଛି। ଦେଖନ୍ତୁ ନିହାତି ଆମେ କିଛି ଶ୍ରଦ୍ଧାଳୁଙ୍କ ମଧ୍ୟ ପ୍ରତିକ୍ରିୟା ନେବା, କାହିଁକିନା ଧୀରେ ଧୀରେ ରଥଖଳା ଚଳଚଞ୍ଚଳ ହେଲାଣି। ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ବିଭିନ୍ନ ଯାନିଯାତ୍ରା ମଧ୍ୟ ରହିଛି, ଯେଭଳି ଭାବରେ ବାହାର ଚନ୍ଦନ ଯାତ୍ରା ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରିକି ଆଜି ନୃସିଂହ ଚତୁର୍ଦ୍ଦଶୀ ରହିଛି ଏବଂ ତାରି ଭିତରେ କିଛି ଶ୍ରଦ୍ଧାଳୁଙ୍କର ପ୍ରତିକ୍ରିୟା ନେବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବା, କାହିଁକିନା ଯେହେତୁ ଆଜି ନୃସିଂହ ଚତୁର୍ଦ୍ଦଶୀ ରହିଛି ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ଦର୍ଶନ କଲେଣି। जय जगन्नाथ स्वामी नयनवत ग्रामी भवतु। 5टाରୁ नाम संकीर्तन चलती, 4 द्वार नाम संकीर्तन प्रशासन करी आसी सत्यनारायण नाम संकीर्तन करी प्रमुखर चली नीला ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦର୍ଶନ କଲେ आज्ञा। ବେଶ ଖୁସି। हाँ आज हूँ चंदन पूर्णिमा, आज टे गहल चहल हम प्रमुख दाण्डे नरेन्द्र पोखरी जमी जीव प्रभु के आज आनंद। ନିହାତି ଅବିକା ଶ୍ରଦ୍ଧାଳୁଙ୍କର ପ୍ରତିକ୍ରିୟା ନେଉଥିଲେ, ତାରି ଭିତରେ ବେଶ ଖୁସି ଅଛନ୍ତି ଶ୍ରଦ୍ଧାଳୁ। ଆଉ କିଛି ଶ୍ରଦ୍ଧାଳୁଙ୍କର ପ୍ରତିକ୍ରିୟା ନେବା। ଇଏ ତ ଆପଣ ଭିଡ଼ ଦେଖୁଛନ୍ତି, ତାରି ଭିତରେ ଯେ ବଡ଼ଦାଣ୍ଡରେ କେମିତି ଭିଡ଼ ଲାଗି ରହିଛି, କାହିଁକିନା ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଦର୍ଶନ ସହିତ ଭକ୍ତଙ୍କର ମଧ୍ୟ ଭିଡ଼ ଲାଗି ରହିଛି। ଗୋଟେ ପଟେ ରଥ କାର୍ଯ୍ୟ ରହିଛି, ତାରି ଭିତରେ ଆଜି ଶ୍ରୀମନ୍ଦିରରେ ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦର୍ଶନ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଭକ୍ତଙ୍କ ଭିଡ଼ ରହିଛି। ଆଉ କିଛି ପ୍ରତିକ୍ରିୟା ନେବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବା, କାହିଁକିନା ଶ୍ରଦ୍ଧାଳୁଙ୍କର ଭିଡ଼ ଯେଭଳି ଭାବରେ ଲାଗି ରହିଛି ବିକାଶ, ତାର ଭିତରେ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ସୁରକ୍ଷା ମଧ୍ୟ ବେଶ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ରହିଛି ଏବଂ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ସୁରକ୍ଷାକୁ ବେଶ କଡ଼ାକଡ଼ି କରାଯାଇଛି। ଯେହେତୁ ଆଜି ନୃସିଂହ ଚତୁର୍ଦ୍ଦଶୀ ରହିଛି, ଅନେକ ନୀତିକାନ୍ତି ରହିଛି ଏବଂ ନୀତିକାନ୍ତିକୁ କେତେ ଶୃଙ୍ଖଳିତ କରାଯିବ ତାପରେ ମଧ୍ୟ ବେଶ ଗୁରୁତ୍ୱ ରହିଛି। ଏବଂ ଆଜିର ନୀତିକାନ୍ତି କ'ଣ ରହିଛି, ମୋ ସହିତ ବିନାୟକ ଦାସ ମହାପାତ୍ର ଯୋଡ଼ି ହେବେ, ଆମେ ପ୍ରତିକ୍ରିୟା ନେବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବା। ଯେହେତୁ ନୃସିଂହ ଚତୁର୍ଦ୍ଦଶୀରେ କ'ଣ କ'ଣ ରହିଛି, ଶ୍ରୀମନ୍ଦିରର ନୀତିକାନ୍ତି କ'ଣ ରହିଛି, କାହିଁକିନା ନୃସିଂହଙ୍କ ଜନ୍ମ ନୀତି ମଧ୍ୟ ଆଜି କରାଯିବ। ଯେଭଳି ଭାବରେ ଆମେ ଜାଣିଛେ ପୂର୍ବରୁ ଏଇ ଯେଉଁ ନୃସିଂହ ଚତୁର୍ଦ୍ଦଶୀ ହେଉ କିମ୍ବା ଅନ୍ୟାନ୍ୟ ନୀତିରେ ଅନେକ ନୀତି ବଢ଼ିଥାଏ, ତାର ଭିତରେ ଆଜି କ'ଣ କ'ଣ ନୀତି ବଢ଼ିବ ସେ ନେଇକି ମଧ୍ୟ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା। ମୋ ସହିତ ବିନାୟକ ଦାସ ମହାପାତ୍ର ମଧ୍ୟ ଯୋଡ଼ି ହେବେ, କାହିଁକିନା ଆଜି ଶ୍ରୀମନ୍ଦିର କ'ଣ ନୀତି ରହିଛି ଏବଂ ତାର ଭିତରେ ନୀତି କିଭଳି ଭାବରେ ଶୃଙ୍ଖଳିତ କରାଯିବ ତାହାର ଗୋଟେ ଗୁରୁତ୍ୱ ରହିଛି। ନୀତି କେତେ ଶୃଙ୍ଖଳିତ କରାଯିବ, ବିନାୟକ ଆଜି ନୀତି କେତେ ଶୃଙ୍ଖଳିତ କରାଯିବ ଶ୍ରୀମନ୍ଦିରରେ? ଶୁଣନ୍ତୁ, ନୀତି ବର୍ତ୍ତମାନ ବିଳମ୍ବରେ ଟିକେ ଚାଲିଛି, କାହିଁକିନା ରାତି 3ଟାରେ ପୁଣି କାଲି ପହୁଡ଼ ହେଇଥିଲେ, ତେଣୁକରି ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ଏପଟେ ଚନ୍ଦନ ଯାତ୍ରା, ଏପଟେ ନୃସିଂହ ଜନ୍ମ ଆଜି, ତେଣୁକରି ସମସ୍ତ ଜିନିଷକୁ ଦେଖିବାକୁ ଗଲେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ନୀତି ଗତିରେ ଟିକେ ଏଇନେ ନୀତି ଚାଲିବ ଆଉ ବିଳମ୍ବ ଚାଲିବ। ଇଏ ନୀତି ପୁରା ମାନେ ସମସ୍ତେ ଚେଷ୍ଟିତ କେମିତି ଶୃଙ୍ଖଳିତ ଭାବରେ ନେଉ। କାଲି ରାତିରେ ଗୋଟେ ବଡ଼ ମାହାସନ ହେଇଗଲା, ତେଣୁକରି ନୀତି ବିଳମ୍ବ ହେଇଗଲା, ତେଣୁକରି ଏଇଭଳି ପରିସ୍ଥିତି ହେଲେ ତେଣୁକରି ନୀତିରେ ବିଳମ୍ବ ରହିବ। ନିହାତି ବିକାଶ ପ୍ରତିକ୍ରିୟା ନେଉଥିଲେ ବିନାୟକ ଦାସ ମହାପାତ୍ରଙ୍କର କହିବା କଥା, ଯେହେତୁ ନୀତି ଅନେକ ରହିଛି, ନୀତି ବହୁଳ ରହିଛି, ସୀମାଞ୍ଚଳ ଯେଉଁ କଥା କହୁଥିଲେ ଯେ ପବିତ୍ର ଦିନ ଏବଂ ପବିତ୍ର କାର୍ଯ୍ୟ ପାଇଁ ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ରଥ ଖଳା ଚଳଚଞ୍ଚଳ ରହିଛି। ପ୍ରଭୁଙ୍କର ବଡ଼ ପର୍ବ ପାଇଁ କି ନୀତିକାନ୍ତି ମଧ୍ୟ ଚାଲିଛି। ଆମ ପ୍ରତିନିଧି ଥିଲେ ସୀମାଞ୍ଚଳ, ଯେ ବାବଦରେ ତମାମ ସୂଚନା ଦେଉଥିଲେ।